नमस्कार। तो फाइनली रिलीज हो चुकल बा खेसारी लाल यादव और अक्षरा सिंह जी के धमाकेदार गाना टी सुनामी, जो कि सलीम मार्चेंट के यूट्यूब चैनल मार्चेंट रिकॉर्ड्स पर जाके आप लोग देख सकतानी फुल वीडियो सॉन्ग। और गाना इतना शानदार व्यू दे रहल बा कि यूट्यूब हैंग हो चुकल बा। जी हाँ, आप सब के बता दी कि 10,000 पर ही व्यू रुक चुकल बा, जबकि लाइक के संख्या लगभग 31,000 कंप्लीट हो चुकल बा और क्रॉस हो चुकल बा। तो गाना बहुत ही शानदार बा। खेसारी लाल यादव अक्षरा सिंह जी की आवाज़ बा, वीडियो में भी ये दूगो स्टार बड़े और म्यूजिक बा सलीम सुलेमान के। तो उनकरे चैनल मार्चेंट रिकॉर्ड्स पर आप लोग ई जाके गाना के सुन सकतानी। चैनल के नाम भी बा सलीम सुलेमान मार्चेंट रिकॉर्ड भी बा। आप लोग जाके सुनी और इन्जॉय करी और बताइए आप लोगन के वीडियो कैसा लागल। हम मिले आप लोगन के एगो नया वीडियो में नया खबर के साथ। जय भोजपुरी, प्रणाम। लाल बटन के दबा के अपने के चैनल के सब्सक्राइब कर ली और सभी खबर सबसे पहले देखे खातिर एक घंटे के बटन के भी दबा दी, ताकि जितना भी खबर डालम आप सबसे पहले फ्री में देख लें।